मिशन के आज दिवाली दीप के उजाला में बीतेला। उहे मेलकोटे गांव में आज इहे दिवाली अंधेरा रात में बीतेला, मातम में बीतेला। एगो ऐसन गांव बा जौना गांव में आज दिवाली के दिन मातम मनावल जाला। नमस्कार, हम निपुण सिंह रउआ देख रहल बानी BMN सारण। पूरा देशवासी के आज हैप्पी दिवाली। रउआ पता होई कि दिवाली काहे खातिर हम इसन के मनावे निसन। पूरा देश में एकरा के हर्षो उल्लास के साथे ई दिवाली पर्व मनावल जाला। राम जी के वनवास खत्म भइला के बाद जब वहाँ के अयोध्या वापस आई रहनी तो वहाँ के खुशी में दीपोत्सव मनावल गईल और ओकरे के दिवाली के नाम दिहल गईल, जौना से हम इसन के तब से दिवाली मनावे निसन। लेकिन रउआ पता शायद होई या ना होई, रउआ के हम बता दी कि देश में एगो ऐसन गांव बा जौना गांव में आज दिवाली के दिन मातम मनावल जाला। आज से 200 साल पहले टीपू सुल्तान, कर्नाटक के मेलकोटे गांव बा जहां आज से 200 साल पहले टीपू सुल्तान 800 हिंदू के नरसंहार कर देहले, रक्त रंजित हो जाके धरती कर देहले। आज भी जब भी दिवाली ओजा आवेला तो ओजा के लोग के ई कांड जौन बात ताज़ा हो जाला। आज ओकरा के मातम के रूप में, आज काली रात के रूप में जौन हमीसन के आज दिवाली दीप के उजाला में बीतेला, उहे मेलकोटे गांव में आज इहे दिवाली अंधेरा रात में बीतेला, मातम में बीतेला। हमीसन के आज पूरा परिवार सहित देशवासी खुश बानी सन। लेकिन ओह गांव पर का बीतल हुई जौना गांव के एक दिन में 800 आदमी के टीपू सुल्तान के द्वारा नरसंहार कर दिहल गई रहे। हमीसन के इतिहासकार टीपू सुल्तान के महान शासक बतावेला लो कि अंग्रेज से खूब लड़ाई कैले बाड़े टीपू सुल्तान। लेकिन ई कहीं ना बतावल जाला कि एक ही गांव के 800 हिंदू के आज नरसंहार दिवाली के दिन कर देले रहलन, जौना के एवज में आज उ गांव दिवाली के काली रात के रूप में मनावेला, दिवाली के मातम के रूप में मनावेला। इतिहासकार दिवाली के भी ना जिक्र करेलन कहीं, यहाँ तक ले कि रामायण गीता के भी जिक्र ना होला, लेकिन मुगल साम्राज्य के जरूर जिक्र होला। रउआ इतिहास में पढ़ेलो होकेम कि टीपू सुल्तान के इतना बड़हन शासक बतावल जात रहल कि टीपू सुल्तान देश खातिर हई कैले बाड़ेन, हऊ कैले बाड़ेन, अंग्रेज से छुटकारा दिवैले बाड़ेन, अंग्रेज से देश खातिर लड़ाई लड़ेले बाड़ेन, लड़ते हुए शहीद हो गइल बाड़ेन। यहाँ तक भी हमीसन के बतावल जाला। लेकिन ई केहू ना बतावेला कि इहे दिवाली जौन हमीसन के इतना खुशी से मनावनी सन, ओह गाँव खातिर टीपू सुल्तान 800 हिंदू घर के उजाड़ देहलेन। ओह परिवार पर आज का बीतत हुई जौन ओह परिवार के तीसरा चौथा पुश्त आज चलत हवे। ओह परिवार पर का बीतत हुई जब दिवाली आवत हुई, पूरा देश जहाँ खुशियाँ मनावता ओजा उ परिवार मातम मनावता। रउआ एक बार एकरा के नेट पर सर्च मार सकतनी। कर्नाटक के मेलकोट गांव हवे जहां टीपू सुल्तान के द्वारा आज से 200 साल, लगभग 200 साल पहले नरसंहार कर देहल गई रहे 800 हिंदू परिवार के। वो परिवार के प्रति रउर का संवेदना बा, वो गांव के प्रति रउर का संवेदना बा, कमेंट करके रउआ बताई।